संगवारी हो, ये हरे रायपुर के पुरखौती मुक्तांगन। जी हाँ, हमन आज घूमे ला आए हन। चला आप मन ल मैं पुरखौती मुक्तांगन दिखाऊँ अपन ए व्लॉग वीडियो म। तो चला मोर साथ बने रहा, हमन चलथन पुरखौती मुक्तांगन के अंदर। तो चला संगवारी हो, अब पानी गिरने ही वाला है, चलो जल्दी संगवारी हो। तो संगवारी हो, यहाँ छत्तीसगढ़ के जौन बस्तर क्षेत्र है, वहाँ के जनजाति संस्कृति के बारे में बताए गए हे। आप मन ल यहाँ मूर्ति प्रतिमा के माध्यम से यहाँ बस्तर क्षेत्र के बारे में आप मन ल पता चलही। तो सबसे पहले जब आप मन पुरखौती मुक्तांगन में प्रवेश करहू, तो आप मन ल ये बैगा चौक मिलही, जहाँ से आप मन यहाँ से घूमना प्रारंभ कर सकत हव। ये यहाँ के क्षेत्र तो सुने में बहुत अच्छा लगे मोला। आप मन भी यहाँ आओ, देखव, लुत्फ उठाओ यहाँ के मजा ला संगवारी हो। पानी गिरत हे त भाई मन वो अंदर में चल दे। चला महू जाहूँ संगवारी हो, ओखर पानी छोड़ ली घूमबो। मला ते कइसे एकदम सागर के पंछी किसको ले भाई, इसे पास में कट गया। काम कहाँ? संगवारी हो, अब पानी कम हो गए हे। चलो अब घूमबो। ए हवय बैगा चौक मुक्तांगन के, ये पीछे तरफ जाना है घूमे ला। तो संगवारी हो, पीछे तरफ दिखत हे बैगा चौक है, हमन ला सीधा जाना है आगे। और ये चाचा ला देखत हे मोला व्लॉगिंग करत। मतलब मैं सामने कैमरा से दिखात हूँ। चलो, ये बैगा चौक के आगे में एक गेट है, जहाँ दो मूर्ति लगे हुए हैं और एक गली दिखत है। यही में हमन ला जाना है आगे। ये दंडामी मांडिया पथ जाथे और ये सीधा गली में जाना है, तो आगे हमन ला एक चौक मिलही और यहाँ से आप मन शिल्पग्राम जा सकत हो। और ये रोड बहुत ही अच्छा दिखत हे। अगर अगल बगल में छोटे छोटे पेड़ पौधे लगाए गए हे और बैगा जनजाति के यहाँ मूर्ति लगे हे अगल बगल में, जेन मन ढोल बजाथे, वो बहुत ही अच्छा दिखत हे मूर्ति मन ह, और बड़े बड़े हे मूर्ति मन ह। यहाँ बैगा के विशाल मूर्ति लगे हे और ये मूर्ति ह रोड के दोनों ओर लगे हे, जेन देखे में बहुत ही अच्छा लगत हे। तो चलो संगवारी हो, हमन ला मुक्तांगन पूरा घूमना है अभी। चला मोर साथ आप मन बने रहो और आगे चला, आगे चलथन हमन ह। चलो। वो सामने जाना है, वो सामने दिखत तेन तरफ। हाँ, ओमे के डिटेल ला जेन भी है, जैसे भी है। हाँ, वही तो। हाँ, तो गांधी कहाँ है तो? गांधी मर गए ना, तभी नहीं है। अरे, गांधी नहीं, मेन जे रहना चाहिए, नहीं है। और मोर पीछे में है ये छत्तीसगढ़ के महान स्वतंत्रता सेनानी मन हवय। तो संगवारी हो, ये महान नेता मन पंडित रविशंकर शुक्ल और पंडित सुंदरलाल शर्मा मन जैसे लगत हे और मिनी माता भी है। तो हाँ, तो संगवारी हो, बैगा चौक से सीधा जब हमन आगे आबो, तब हमन ला एक और चौक मिलही। ए चौक ला का बोलथे? ए चौक ला बोलथे आदिवासी चौक। हाँ, हमन अभी आदिवासी चौक पहुँच गए हन। और ये सामने बोर्ड में का लिखे हे? ये बोर्ड में लिखे हे कि राष्ट्रपति महामहिम डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम एखर उद्घाटन करे हे। चलो, अब आगे ल देखथन। पिलर दिखत हे हमर छत्तीसगढ़ के प्रतीक के संगवारी हो। एखर से हमन आए हन मुक्तांगन रायपुर के, अउ अभी हमन हवन आदिवासी चौक म, जहाँ ये पिलर जेन दिखत हे आप मन ल, 36 ठो पिलर हमर छत्तीसगढ़ प्रतीक के संगवारी हो। अउ ये जेन पीछे साइड मोर दिखत हे चीनी हथौड़ा धर के बैठे हे, ये हमर छत्तीसगढ़ के बैगा मन ल प्रदर्शित करत हे। अउ जेन देखे म तो बहुत ही सुंदर दिखत हे संगवारी हो। आप मन को नौ पिलर हे मोर पीछे में हे, नौ पिलर ये बगल में हे अउ नौ पिलर ये तरफ हे संगवारी, मोर पीछे साइड। टोटल 18 पिलर हे। देखत हो संगवारी, ये दो झने मोला देख के बहुत हंसत हवय। ये धीरे धीरे यही मन हवय। बैगा चौक ले हमन ह लेफ्ट साइड डेरी डहर मुड़बो त संगवारी हमन ला आमचो गांव दिखथे। त हमन चला आगे तरफ जाके देखथन और आगे में का का हे। ये हवय संगवारी हो आमचो गांव। ये बढ़िया से लिखे गए हे आमचो गांव, जेन ह स्टील के इस्तेमाल करे गए हे, एकदम मजबूत वाले, जो भिलाई स्टील प्लांट से डायरेक्ट हे। अभी मुक्तांगन में, मुक्तांगन में एक ऐसी जगह हे जहाँ बस्तर में जहाँ माड़िया जनजाति मन ला जब मरथे तो वहाँ ऊपर बनाए जाथे उनके संस्कार में, वहाँ एक पिलर गाड़े जाथे ऊपर आसपास में। वो हवय संगवारी हो, डायरेक्ट आप मन एला बस्तर की संस्कृति में यहाँ देखे जा सकत हो। तो देखा संगवारी हो, मैं पीछे तरफ ये तो जहाँ आदमी ला जमीन में दफनाए जाथे, वहाँ ओकर आसपास में लगभग चार पांच ठो पिलर बनाए जाथे। तो ये हवय वो पिलर, जेन माड़िया जनजाति मन ह अपन बस्तर म मृतक संस्कार के दौरान वहाँ मृतक के ला जहाँ जमीन म दफनाए जाथे, वहाँ आसपास से गड़िया जाथे। जहाँ ये पिलर म लकड़ी के जेन काष्ठ हे, लकड़ी के द्वारा बने हे, एमा बहुत सारे चित्र मन ल प्रदर्शित करे, वो भी। आगे तरफ अउ बढ़त हन। अब आगे हम देखथन अउ का का हे हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के बारे में। हाँ, बस्तर में जेन आमचो गांव हवय, ओखर पूरा यहाँ झलक हमन ह मुक्तांगन में देखत हन। संगवारी हो, हमन मुक्तांगन में अभी ये जगह में हन, सिंह डेवड़ी, सिंह डेवड़ी जगह में हन। ये हवे ओखर कुछ प्रवेश द्वार हे। देखा, अब एखर आगे चला जाके देखथन आगे में का हे अंदर में। चलो। तो ये संगवारी, ये सिंह डेवड़ी के कुछ सीन हवय प्रवेश द्वार में। प्रवेश द्वार में एक कौन सा का सीन बने हे शायद। ये बस्तर की संस्कृति ल देखावत हे संगवारी हो, पूरा चित्रकारी के द्वारा। यहाँ से हमन ये चित्रकारी के द्वारा समझ सकत हन कि बस्तर के जो संस्कृति हे, सेम ऐसी होही। तो चला, अब आगे जाके देखथन। चला, ये तरफ चलथन, गौर नृत्य होवत तेन तरफ। चल, ये मेरे गला जोड़ हे। गला जोड़ ना। चल, तो मोर खींच तो। तो संगवारी हो, आप मन यहाँ सेल्फी ले सकत हो अपन फेस ला यहाँ लगा के, जेन अपन, ये देखो, ये ऐसे आप मन अपन सिर ला ऐसे घुसा के सेल्फी या फोटो या वीडियो बना सकत हो। सिर ला थोड़ा नीचे हल्का गला पूरा मढ़ा। गला पूरा मढ़ा ऐसे रख, हाँ। देखा तो संगवारी हो। दे मोबाइल दे। मस्त दिखत हे। मैं भी चला ट्राई करके देखात हूँ आप मन ला। हो गया ना? मैं आप मन ला अपन सिर ला एमा घुसा के देखात हूँ, कैसे दिखथे तेला देखात हूँ। देखबे ना। ऐसे आप मन सिर ला घुसा के ऐसे देख सकत हो। टोपी, टोपी। मन यहाँ सेल्फी खिंचवा सकत हो, यहाँ एक कपल मन भी खिंचवा सकत हो। ऐसे जाओ, फिर ऐसे आओ। यहाँ जेन बस्तर के अपन संस्कृति में बैगा मन के यहाँ कपल फोटो आप मन खिंचवा सकत हो। तो चलो आओ, एला भी ट्राई करके देखात हूँ आप मन ला, अपन सिर ला घुसा देत हूँ ऐसा। यहाँ ये बस्तर क्षेत्र में तो बहुत भीड़ हे संगवारी हो, ये तो हम नहीं जाना, अभी बाद में देखा ये तरफ, ये तरफ चला। अरे देखा, यहाँ खाली हे। संगवारी हो, बस्तर म जनजाति मन के द्वारा ऐसे घर बनाए जाथे, वहाँ दूरस्थ क्षेत्र म ऐसे निवास करथे वहाँ के लोग मन। चोरी कर सकते हो। हाँ, वहाँ जाके एकदम आसानी से चोरी कर सकता हो, लेकिन कुछ नहीं पावा, वहाँ घर खाली रहिथे। जाति मन अपन धान वान हे, जेन भी अपन कोदो कुटकी ला ऐसे कुटाई करके वाला के द्वारे ढेंकी म अपन धान, कोदो कुटकी, रागी मन ला कुटथे। अउ वहाँ अपन दिनचर्या में भात वात बनाए बर ये अनाज के वहाँ ऐसे इस्तेमाल करथे। एक झन आदमी वहाँ बैठे रहिथे, वहाँ जन वहाँ गिरत हे ना, वहाँ चावल ले करे बैठे थे, दिखात हे आप मन ला, खड़ा होके दिखात हे, लेकिन वहाँ ऐसे वहाँ इस्तेमाल करे जाथे। संगवारी हो, चलाओ देखथन हमन बस्तर के संस्कृति ला, वहाँ के जनजाति मन का का चीज के इस्तेमाल करथे, ओकर एक झलक हमन देखथन आगे जाके। तो ये घर ला आप मन देखा संगवारी हो, बस्तर के जनजाति मन इसने घर बनाथे, जहाँ शेर भालू मन तो घुसरे के नामे नहीं ले सके, अतका बड़े क्षेत्र में ऐसे कुआं इस्तेमाल करथे, इतना गहरा है, आप मन देख नहीं सके, एला मत देखा, तेने सही है, चलो हाल तरफ चलथन। बस्तर क्षेत्र के जनजाति मन, माड़िया मुड़िया जनजाति मन, वहाँ के जेन मंदिर है, देवालय, वो सेम ऐसे रहिथे, वहाँ जाके मन ऐसे पूजा करथे। हमन अपन क्षेत्र म मंदिर जाथन, अपन घर म तुलसी चौरा भी रखथन, वैसे टाइप के वहाँ मन ऐसे इस्तेमाल करथे आके। आप मन जाके कभी अपन बस्तर क्षेत्र में देखो कि वहाँ के जनजाति मन के संस्कृति कैसे है। वहाँ के जेन ऊपर देवाला है, ओमा विभिन्न प्रकार के नृत्य, जानवर, शिकार उकार के पूरा चित्र के इस्तेमाल करथे। उंखर देवाला ऐसे रहिथे संगवारी हो। मंदिर है, वो कैसे है रहिथे, आप मन ऐसे देख लव, ऐसे रहिथे संगवारी हो। आज संडे के दिन है, मुक्तांगन में बहुत आदमी पहुँचे है और बहुत ही काय के छत बना है तेला देख।